दास महाराज। वा, वा, वा। सज्जनो, सेन कल्पना छ। हा, हा। आज हे तांडे माईती, आज 12-13 दन वेगे, कोनी क? हावनी। क 12? 13 वेगे। 13, 13। 13 दन वेगे। तो एक आज चीज चली गी छ, वो चीजे सारू। हा, हा। आपण 16 भाई आता ताणी जमा वेगे, समधी सगासेण गण गोत इष्ट मित्र येताणी प्यारे भाईयो। हा, हा, हा। अन वोर नामदाने सारू आपण आचे आचे कवी आपण आता हजर किदे। शाबास। तो एक वोन प्रेम चावच। हा। तो बापू सकाराम बापू स्वर्गीय हमारो चव्हाण परिवार। हाव रे, ई छोडताणी आज 13 दन वेगे तारे दरबारे माई आयच। हा। तू वोन पुनर्वसन जन्म दीस आणि रेगो जकोण आयुष्य वोन पूर्ण करीस मार 16 भाई वडीती, मार भजन्यार वडीती, मार हळदा तांडेर वडीती, हा, हा, हा। मार आतेर तांडेर वडीती, पै पामणेर वडीती, वा। एक श्रद्धांजली माध्यमे माईती थोडसे को चान्स मळोच। हा, हा। आणि वो चान्सेर माई काही सेवा विये। हा वा। उज आपण सर्वन करा आणि वरेच सारू। हा, हा। सूरत से किरत बड़ी, वा, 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 वा। सूरत से किरत बड़ी बिन पंखी उड़ जा। हा, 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 हा। हे सूरत तो जाए लेकिन किरत कभी ना जाए। बरोबर? वा। तो कीर्ती रूपे तू बापू आज उरगोच। हाव रे, हाव। आणि वोर श्रद्धांजली माध्यमे माईती कार्यक्रमेरो मोसम आयच। शाबास। तो आपण प्रेम देताणी सर्वन करिया, अशा बळकाने के कार्यक्रम सुरुवात करा। हा। बोल सेवालाल महाराज की, जगदंबे मातोश्वरी की जय। तपस्वी रामराव महाराज की। बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की। ए सगुण मावे। कोण हाक मारू बदेरी मावे। सेवा तो लाल तारे घर पावे। पलंग अनाथ न मावे। यार जी छ मारी मरजी तारी। चल मेवा मावे। सेवा भाया। अरे वो सरसी खोळार माई तू वाजा वजायो। वजायो, वजायो। अन भाटारो नंगारा आणि पानेर थाळी वजायो। उ लेताणी तू वजायची। हाव, करताणी हमनेन वाजा मळो। कोनी? हवा, हवा। नाही तो हमनेन वाजा काई मळे रे? काई मळे? मळे ना वाढ रे मारो बाप। हाव। मळे ना वाढ रे। काई हुशार करते डगरी। ई कृपा तार छ। ई कृपा। हा, वोर छ। कोनी का? हाव, हाव। हा, तो गोपीचंद महाराज, तो हेंद्र सामंत 51 रुपया बहुमान मळतो, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। तो प्यारे भाईयो, हाव। सेवा भाया वाजा वजायेन लगाडो। हावनी, हाव। करताणी हमेन कवी गरज रे। हा। आज गरज रेचा कवी। हाव। केर भरोसे पर? शाबास। काई शाबास? अरे सेवा भायारे भरोसे पर। भरोसे पर गाडी छापड़। रामेर सीता रावण लोक शाबास। हाव। वा भाई वा। अरे वा शाबास। हाव। हनु कुकरन शाबास जमे नाही हनु बडा। हाव नी। कुकरन काही वे हनु। हा। पण शाबास शाबास नाही कोण, मुद्दे पर ध्यान रखाणो। हाव। ना आता पॉइंट मुद्देरो आता। वा, वा, वा। हे लोक काही जाणन बेटेच काही आज हे। गाडी नावडरी कोनी महाराज रोडे। मन तो वाटरोच काहीतरी आज काळ घुसच काही को। दिकारोच वा, काहीतरी दिकारोच। हाव, काळ। हा, कोणीतरी वात कर रे, काहीतरी चक लागो आज। मको काळ फाळ रे नी रे, हट। आता सकाळचं मको सेवा तर काळ कसं रावळ होता। छेनी, छेनी, छेनी। तो बाबा, तो अशा प्रकारे ती सेवा भाया हाक मारो करताणी। वा। तो आज बापू चलो गो तो आपणे माईती। चले गो। अरे जीवने मातानी काही किदे? काही रा? काही किदे? हा, हा। क्या किया हा, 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 हा। क्या किया? जिनको पाना था उनको तो खो दिया रे। जो पाना था उनको तो खो दिया। क्या किया? ए, हट! हाँ। क्या किया, क्या किया तूने, जीवन गमा दिया। हाँ, हाँ, हाँ। जिनको पाना था उनको तो खो दिया रे। पाना था उनको तो खो दिया। काई किते जीवनेम? काई के? काई लागो बापू? हो। से जीवनेम कमाताणी लायो। हा, हा। आवडी भली शून्य माईती सृष्टी निर्माण किदो। किदो, किदो। काई कोनी लागो। हाव रे, हाव। अरे शेवटी 1 रुपया कपाळे लारायो, कपाळे लारम। हा, हा। वही वाटे पर छोड दिने। छोडे, छोडे। का छोडे? का छोडे? का? का छोडे? का, का? अनुभव लो। हो। ऊ रुपया का छुटो? एक। ऊ सोबत कोनी आयो तो काई जीवनेम काई कोनी आयो बापू, सोबत आयो कोनी। अन सोबत काई से कवी कच नी। काई छेनी, काई छेनी। काई सोबत लाय कोनी कच। हाव, कच बापू। अन काई सोबत ले जावळच कच। हाव। असो वाटच। हाव। अन सोबत लाय कोनी। अरे मुठी बांधताणी लायचा, याडीर गर्भे माईती उतरे जना। का बापू? मुठी बांधन काई वामन महाराज। हा। अरे, मुठी बांधन लायचा अन आपण विसरगे, विसरगे करतानी आपणेन भूल पडगी, तन में भूल पडी, गवारा तन में भूल पडी। ये माई भूल पडगी छनी, पण जर सर सद्गुरु महात्मा चावतो पक्को। वा। काई चावच? सद्गुरु। सद्गुरु महात्मा पक्को चावच जना भूल पडेनी। हा रे, हा। जना माऊली भजन बोलो, यमेर चोकी छ कलागो, चोकी माईती बचे सारू ई जीवनात भजन छ। हा। 13 कोटी पाप कट जाए। भजन कर एक घडी। ई घडी आजेर छ प्यारे भाईयो। हा। करतानी नामेर कमाई सारू जीवन मळोच आपणेन, फक्त नामेर कमाई सारू। वा, वा, वा। तो नामेर कमाई म्हणजे कुणस? ई संत महात्मा आपणे सद्गुरु माऊली आपणे नामेर कमाई शिकावस। हाव, हाव, हाव। अन वो आवच सोबत। शाबास। हा। ऊ नाम विसर पडगो तो। हा। प्रसूतीचा वाय उदयला, अरे गर्भबंध सुटला, लोटून आला योनीद्वारे, लोचन उघडून पाहिया भोवताला, जप ध्यान विसरला मागील तो पै। अरे भुलगो। हा। हा? कुआ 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 करी तू, बहुरुदन करी तू, लोचन उघडून पाहिया भोवताला। अरे आंकी वगाडतानी कुआ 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 कना कना कना। हा, कच बेटा तू होटो आईस। हा। जना। हा? सोपा छ का? छेनी। उडी मारणो काई सोपा छेनी। छेनी, छेनी। गुंडी काढन बातच गुंडी लगाताच भेना आपलो। हा। ऑनलाईन काई होगो, काई, ए, छ कोनी ऑनलाईन होगो अब। हा। गुंडी काढन आयो। पिसक पासकच करना कसं। हा। करतानी प्यारे भाईयो, हा। समजदारीती चाला। प्रेमेती रा, काई शौकतेमा काई आयेनी। आयेनी, अन आयेनी। जत ज्ञानेर वर्षा होतो, ज्ञान देशोई राखोनी। हाव, हाव। जेर तळमळ ज्ञानेर छ, जेन आध्यात्मिकेर छ, जेन गुरु परिचितीर छ, जेन शास्त्र परिचितीर छ, जेन आत्म परिचितीर, जेन अनुभव छ, ई देन काई हरकत छेनी। हा, हा, हा। बरोबर? कोनी वामन माऊली? देन काई हरकत छेनी। वामन माऊली हमारा बरेच तमार सामू कार्यक्रम ये, कसो लेवान देवान कसो चालो हमारो, बहुत काई चालो, पण नामेर कमाई सारू जीवन मळोच, तो नाम कुणसो? कुणसो? मानवा नामेरी कमाई अब करल, नामेरी कमाई अब करल मानवा। नामेरी कमाई करल, नामेरी कमाई अब करल। मानवा रे, हे नामेरी कमाई अब करल, नामेरी कमाई अब करल मानवा। वा, वा। मानवा, नामेरी कमाई अब करल, नामेरी कमाई अब करल। हे। वा, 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 वा। ओ हो। हा, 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 हा। हा, हो नामेम भारी छ बळ। वर्षेर वांदडीन बेटा हेगो, आनंद हेगो बाईन। हा, वांदडीन बेटा हेगो, झोळी मा सवारल, प्रेमेरो पाना पराल र, नामेरी कमाई अब करल मानवा। मानवा। हा, नामेरी कमाई अब करल। ए नामेरी कमाई अब करल। हो, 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 हो। काई के? काई रे? हो नामे म भारी छ बळ। हाव, हाव। बन झाडेरो लागो फळ। वा भाई वा, वा। पछ चमत्कार घड जाय। हो। आछे दिन पीछे गए रे, ज्ञान गुरु कहे। अरे अब क्या पछताएंगे, सब चिड़िया चुग गई खेत। मोठपण जमेनी। हाव, हाव। बातच चुकाण लागच। हाव। करतानी प्यारे भाईयो। हाव। नामेरच कमाई सरू जीवन मळोच। वा, वा। जसो वांदडी तरासरीची, 12 सालेर मार बाई, वोन बेटा हेगो, कतरा आनंद हेगो झोळी माई। देख, देख, देख। पण हम लकडार भुलाई घालतानी हल्लो बाबा हल्लोळी काका घर वाल। लकडार मत नाको। हाव। लोक ओळखलच। हावनी। लकडार छ काई छोरा छ। हा, हलो बाबा, हलोळी रोहनो नव। साक्षात छोरा हुये, जना झोळी शोभा आय। हा। नाही तो संत के मेलेच। खलक रहा खाली रहा, बहु किया बकवास। और वांज झुलावे पालना, तामे क्या संवाद। देख। पाळणो झुलाय माई काई संवाद। आहो। ओम छेनी नी, लकडार भुलाई छ। छेनी, छेनी। करतानी के तू प्यारे भाई हो। हा, हा। मानवा नामेर कमाई अब करल। वा, वा। हो नामेती लगाल लीव। वा, वा। बोल, बोल। हा, हो नामेती लगाल लीव। हा। हा, तारो तोन आवच अनुभव। आहा, तारो तोन आवच अनुभव। अनाहत नाद तार। अनाहत नाद तार सुरतेती सुनल। हा, हा, अनाहत नाद तार ज्ञानीन कळगो। हा, हा, काई माऊली? अनाहत नाद तार सुरतेती सुनल, नामेरी कमाई अब करल। नामेरी कमाई अब करल। ए मानवा नामेरी कमाई अब करल। काई सोबत आई नी। फक्त नाम सोबत आयवाळो छ। हाव भडा। हे संत महात्मा जो के मेलेच। हा, हा। ऊज आपणेन जतन करेरो, पण जतन कुण करेरो? कु करेर छ? बकवासेती? वेनी। चार वाणीती? हा। परा, पश्यंती, मध्यमा, वैखरीती? देख। हा? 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 परा, पश्यंती, मध्यमा, वैखरीती? हो। नामेर साधन व्हच? वेनी महाराज। काई महाराज? हो। काई मुंडी हलारायची? हा, हा। ओळी जाचो वर्धा जिल्हा बातू पडी, कबड्डी, कबड्डी, कबड्डी। आप काई कीधा, मुंडी हलायची। हा। जना जर मुंडी हलाली तो हेतो तो जना न जमे और काई बडा खूप खोळो खोसोड खोसोड बातू पड माती। पण वन दिकाळो खेळ। हा, हा। मग मनी उकंडा महाराज कच। एवढी उकंडी महाराज कच। काई को? काई को? काई खरोच? तो असो जपत वामन माऊलीन हम चालेचा। तो असे पुराव छ, आध्यात्मिक वाळ लोक छो तमार सामू, मानू छु तमने नामेर कमाई वाळ लोक छो करतानी। हा, हा। आज ई सत्संगेरो मेळावा बापूर तेरवीर माध्यमे माईती होरो छ। शाबास। तो नामेर कमाई सारू छ, नामेरो साधन आपणेन साता सोबत आयवाळो छ। नाही तो प्यारे भाईयो, एक दन तो आपणेन जाणो छ। नक्की जाणो छ। एक दन बलाणो आयवाळो छ। हो। काई आयवाळो? तेन जाणू लागेवाळो छ। बलावणो। आयवाळो छ। आयवाळो छ। हाव, हाव। कतेती? हाव। स्वर्गेती, स्वर्गेती। वा, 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 वा। स्वर्गेती आयो रे संदेश, बुलावा आयो रामेरो। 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 ओ यारा, 1 मिनिट दे दा मना। वा, वा। 1 मिनिट दे दा, मारे पत्नी ती बोलू छू, मारे पत्नी ती बोलू छू। हा, हा, हा। सकाराम भिया, 1 मिनिट मांगो। कमीत कमी जो ब्रह्मघाट जो फेराफेरी छ सात, हा, हा। ओती तरी मन बोलले द। वा, वा। 1 मिनिट दे दा, मारे पत्नी ती बोलू छू, समजान के दू छू। हा, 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 हा। वा, वा। वा, वा। ब्रह्मघाट सुटगी करतानी समजान के दू छू, बुलावा आयो रामेरो, सोरगेती आयो रामेरो। सोरगेती आयो रे संदेश बलाणो आयो रामेरो। वाजा भडक करू जास्त। तो बापूर आपण शोभाबेन, शोभाबाई विलासजी राठोड इंदर समुती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हुंदुर सातोसात बाळो चव्हाण इंदर समुती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। रमेश भाऊ जाधव इंदर समुती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। पिसा कतले दारूजी? मन देतो आवच, मन देतो आवच। मन काई नी, मन काई खेसो छेनी घाले। वारे। हा, हा। ये तो निंबटाई बी पाड़े नी। लान देतो तो मन देतो तो ढेर। हा? हा, हा, हा। तो हमार वामन माऊली सामुती कनीती प्रेम देवाळो इंदर समुती सुद्धा 51 रुपया बहुमान मळो, तो धन्यवाद। हा, हा। करतानी प्यारे भाईयो, अरे काई करीची बकम दूर देवाळो तो। अब डॉक्टर लज भा 1000, 10,000, 15,000 वन पुर जाव। जोर मंडळ छ, गाडी रच, सेवा तच। हा, हा। मर काई आजो मारो। मारो किट्टू, काई करो तो प्रेम छ। करतानी सोरगेती आयो रो संदेश, बुलावा आयो रामेरो। एक दन आपणे रामेरो बुलावा आयेवाळो छ। हा, हा। येमेरो कोनी, रामेरो। हो। नाही तो एक दन आयो येम। हो। आवडा गट्टा लायो तांडेर नामेती। देख। बड्डो सो गट्टा लेन चलो रो येम हल्या पर बेसतानी। मंग्या भयो, ए मंग्या भिया, कच्ची के लागो तू? हा, इच्छु के लागो, मार घर इच्छ। हा, हा। अरे बाप रे, तोन लेन आई छू भा के लागो मग। देख, आ एकादशीर सडार टाइम छ के लागो, मार पत्नी पुरनेर पोळी करमेली छ। हा। येम राया, अब तूई खाल, मई खालू छून चल जायरो। हा, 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 हा। साळो येम विचार कीधो, मन अबे तण मृत्यु लोकून कोई निमंत्रण कोनी दिने के लागो, अन जीव मारो की चालो। हो। पण ई बाटी खोकरतानी मृत्यु लोकून केरो छ, चाल भा खालू छू के लागो। चार पाच पोळी येम खाल दो। हा। महाराज जायरो, आप दर्शक आराम कर के लागो, टीव्ही देख, ई पंकार हवाल। येम घडी भर सोगो। हा। अब ओन आवगी नींद पोळी खातानी। अब बाजे पर सोयेर नंतर ईर गट्टा कारण बरोबर पेलो नाम र मंग्या भियारो। हा, वडी। ई काई कीधो मंग्या भिया, ओन येमेन सोय दिनो। हाओ। अन उचेरो पान काढतानी हेटेती घाल दिनो। देख, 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 देख। वा रे वा, चाकट्या मंग्या भिया। हा, वडी। घाल दिनो उचेरो पान हेटेती घाल दिनो। हाओ। अब मार नंबर कटगो के लागा, अब कनाई उठो तो मार नंबर लागेनी, दूसरो संग्यारो आवच। हा, हा, हा। बाबा, हाओ। वात कत घटना हेगी। वेगी, वेगी। अब येम उठो, चा पाणी पीदो, गुरोळा कीधो, अन चाल भा के लागो, अब कच्च गट्टा, तो ले जान देत दिनो। तो मंग्या भिया, आओ। देख के लागो, तार घरे म चार पाच एक पुरनेर पोळी खामेलो छू। आओ। मन कोई कोनी खराय, म प्रसन्न छू के लागो, हा। तार मन कदर आवगी छ, पण एक काम कर के लागो। आओ। पेलेच क्रमांक तारो नंबर र, अब उचेती नंबर लगावनी, अब हेटेती नंबर लगावून छू के लागो। हेटेती लगावून छू के लागो। हा, हा। किमेती नंबर लगावच ना। हा, बरं। हुशारी रो। हुशारीती रो जरा। हुशारीती रो। हा, पछो बुलावा आयवाळो छ। हा। ना, हम किमेती भी लगावो छो। करतानी आचो आचो बोला, आचो आचो करतानी चले जावा। हा। करतानी प्यारे भाईयो। हा। नामेर कमाई करे सारू ई जीवन आयच। वा, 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 वा। अन हो नामेरच कमाई आपणे साता सोबत आय, पण म नामे पण भजन म बोलेवाळो छू। शाबास। बाकी कोई काई बोलो, पण म नामे शिवाय बोलेवाळो छेनी। छेनी, छेनी। बरोबर। हा। नामेरच कमाई छ, संत महात्मा आपणेन ऊज उपदेश दे मेले छ, आपण काई बातू पडेन कोनी आयचा। कोनी, कोनी। जे आपणासी आठवे इतरासी सांगावे, शायने करून सोडावे सकळ. अरे वास्तविक से शाणे छ करतानी बेटे छ। हाव, हाव। लोहा है तो ठपकन बाजे, कांसा करे पुकार। तुम ज्ञानी है चुप बैठे, हम बकवास करे गवार। वाह, वाह, वाह। पण दूधेर दूध, पाणीर पाणी, ई तम करेर निशाणी तमार कन, तम तो चातक पक्षी छो। चातक पक्षी भयो मगन मैं, तप गई बुझ गई तन की, और आशा तृष्णा मिटी कल्पना थक गई दौड़ मन की। देख। जते ताणू मनेर दौड थकेनी, हा, हा। आशा तृष्णा मिटेनी, वते ताणू काईच होळी रोज वचू। हा। जमेनी करताणी प्यार भाईयो, हो। आपण विषय लेच, हा। नामेर कमाई समजू जायच। वा, वा। करताणी, हा। हमने एक विषय लेच। काई? गुरु बिना गाडी तार वेडी रे सजनिया। हा, हा, हा। अन आदी वाट बंद पडी रे। वा, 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 वा। अन राया बिना गाडी तारी वेडी रे सजनिया। हा, हा, आदी वाटे बंद पडी रे। गुरु बिना गाडी तारी वेडी रे सजनिया। आदी वाटे बंद खडी रे। बंद पडी। वा, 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 वा। खडी फडी काई छेनी, बंदच पडी। बंद पडी। खडी म्हणजे कोई लगीन बेटे, कोई काई किदे, कोई वांग वेगो, अमुक वेगो, तमुक, केरी फोन आवगो, खडी म्हणजे उबरेगी। हा, हा। गुरु बिना गाडी तार वेडी रे सजनिया। आदी वाटे बंद पडे रा। अरे बापे बिना गाडी तारी वेडी रे सजनिया। हा, हा, आदी वाटे बंद पडे रा। ओ, अन पंचतत्वेती बाडी छ शेर गाडी। वा, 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 वा। ई तो पाच तत्वेती बाणी छ शेर गाडी। वा भाई वा, भाई वा। पाच तत्वेती बाणी छ शेर गाडी। हा। आजी तीन गुणेती बाणी छ शेर गाडी। वा, वा। वा, वा। मन पवन नाके छ माई उडी रे सजनिया। आदी वाटे बंद पडे रा। राया बिना गाडी तारी वेडी रे सजनिया। आदी वाटे बंद पडे रा। ओ, याना। वा, वा। हॅलो। Hello. Hello. सप्त धातुती बणी छ शेर गाडी। वा, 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 वा। काई किसना? काई वंडी झाला करीच, काई जिलत करू करीच, काई डॉक्टर? शिकाते जाओ ना, एक दोनों काईतरी। हा। जमगो ने? सप्त धातुती बणी छ शेर गाडी। वा, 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 वा। साडेतीन बाप दिनो, साडेतीन याडी। हा, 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 हा। 21 सोरगेरी शिडी रे सजनिया। आदी वाटे बंद पडे रा। गुरु बिना गाडी गाडी रे सजनिया। हा, हा, आदी वाटे बंद। आदी वाटे बंद पडे रा। हो, हो। वा, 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 वा। तो वेळेर अभावी जो काही सेवा व्हायचं, थोडा, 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 थोडा आपण ना सॅम्पल देण्याचा। मोठे मोठे माऊली आता बेटेचं, पंडित महाराज सरीचं, जुने मंडळ बेटे जात हसेच, शेर परिचय वेगोच। हा, हा। नव विद्वान मंडळी सुद्धा छ, कार्यकर्ता छ, आणि आचे बोललेवाळ छ, आणि कार्यक्रम तम जसो करान लियो वसो कार्यक्रम हेवाळो छ। तो असो एक कार्यक्रम रूपरेषाचं, हा, तो चाव जोखण मळ जाय।